अथ श्री सरस्वती स्तोत्रम्। श्री शारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके विद्वज्जनमुखाम्भोजा भृङ्गिके मे मुखे वसा। वागीश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी। नमस्तुभ्यं जगन्मातर्जगत्कर्त्री नमोऽस्तुते। शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरि नमोऽस्तुते। नमस्तुभ्यं भगवते सरस्वति नमोऽस्तुते। जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनि ते नमः। नमोऽस्तुतेऽम्बिका देवे जगत्पावनि ते नमः। शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः। ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मपुत्रि नमोऽस्तुते। विद्वन्मातर्नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः। सुरेश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते। भाषामयि नमस्तुभ्यं शुकधारिणि ते नमः। पङ्कजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः। पद्मारूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः। शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जिपुरसुन्दरी। श्रीदायिनि नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमोऽस्तुते। सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः। कृपावति नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः। सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनी। विश्वेश्वरि नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे। जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे। श्रीर्देवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमोऽस्तुते। महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः। कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनी। सृष्टिकर्त्रीं नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः। जगद्धिते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणी। विद्यामयि नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावते। श्रीशारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके विद्वज्जनमुखाम्भोजा भृङ्गिके मे मुखे वसा। वागीश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी। नमस्तुभ्यं जगन्मातर्जगत्कर्त्री नमोऽस्तुते। शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरि नमोऽस्तुते। नमस्तुभ्यं भगवते सरस्वति नमोऽस्तुते। जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनि ते नमः। नमोऽस्तुतेऽम्बिका देवे जगत्पावनि ते नमः। शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः। ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मपुत्रि नमोऽस्तुते। विद्वन्मातर्नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः। सुरेश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते। भाषामयि नमस्तुभ्यं शुकधारिणि ते नमः। पङ्कजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः। पद्मारूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः। शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जिपुरसुन्दरी। श्रीदायिनि नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमोऽस्तुते। सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः। कृपावति नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः। सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनी। विश्वेश्वरि नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे। जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे। श्रीर्देवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमोऽस्तुते। महादेवी नमस्तुभ्यं
पुस्तकधारिणि ते नमः। कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनी। सृष्टिकर्त्रीं नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः। जगद्धिते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणि। विद्यामयि नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावते। श्रीशारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके। विद्वज्जनमुखाम्भोजा भृङ्गिके मे मुखे वसा। वागीश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी। नमस्तुभ्यं जगन्मातर्जगत्कर्त्री नमोऽस्तु ते। शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरि नमोऽस्तु ते। नमस्तुभ्यं भगवते सरस्वति नमोऽस्तु ते। जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनि ते नमः। नमोऽस्तु तेऽम्बिका देवे जगत्पावनि ते नमः। शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः। ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मपुत्रि नमोऽस्तु ते। विद्वन्मातर्नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः। सुरेश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते। भाषामयि नमस्तुभ्यं शुकधारिणि ते नमः। पंकजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः। पद्मारूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः। शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जिपुरसुन्दरी। श्रीदायिनि नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमोऽस्तु ते। सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः। कृपावति नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः। सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनि। विश्वेश्वरि नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे। जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे। श्रीर्देवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमोऽस्तु ते। महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः। कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनी। सृष्टिकर्त्रीं नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः। जगद्धिते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणि। विद्यामयि नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावते। श्रीशारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके। विद्वज्जनमुखाम्भोजा भृङ्गिके मे मुखे वसा। वागीश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी। नमस्तुभ्यं जगन्मातर्जगत्कर्त्री नमोऽस्तु ते। शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरि नमोऽस्तु ते। नमस्तुभ्यं भगवते सरस्वति नमोऽस्तु ते। जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनि ते नमः। नमोऽस्तु तेऽम्बिका देवे जगत्पावनि ते नमः। शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः। ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मपुत्रि नमोऽस्तु ते। विद्वन्मातर्नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः। सुरेश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते। भाषामयि नमस्तुभ्यं शुकधारिणि ते नमः। पंकजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः। पद्मारूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः। शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जिपुरसुन्दरी। श्रीदायिनि नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमोऽस्तु ते। सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः। कृपावति नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः। सुखप्रदे नमस्तुभ्यं
नमः सौभाग्यवर्धिनी विश्वेश्वरि नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे श्रीर्देवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमोऽस्तुते महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनी सृष्टिकर्त्रीं नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः जगद्धिते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणी विद्यामयि नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावते श्रीशारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके विद्वज्जनमुखाम्भोजा भृङ्गिके मे मुखे वसा वागीश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी नमस्तुभ्यं जगन्मातर्जगत्कर्त्री नमोऽस्तु ते शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरि नमोऽस्तु ते नमस्तुभ्यं भगवते सरस्वति नमोऽस्तु ते जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनि ते नमः नमोऽस्तु तेऽम्बिका देवे जगत्पावनि ते नमः शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मपुत्रि नमोऽस्तु ते विद्वन्मातर्नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः सुरेश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते भाषामयि नमस्तुभ्यं शुकधारिणि ते नमः पङ्कजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः पद्मारूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जिपुरसुन्दरी श्रीदायिनि नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमोऽस्तु ते सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः कृपावति नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनी विश्वेश्वरि नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे श्रीर्देवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमोऽस्तु ते महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनी सृष्टिकर्त्रीं नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः जगद्धिते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणी विद्यामयि नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावते श्रीशारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके विद्वज्जनमुखाम्भोजा भृङ्गिके मे मुखे वसा वागीश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी नमस्तुभ्यं जगन्मातर्जगत्कर्त्री नमोऽस्तु ते शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरि नमोऽस्तु ते नमस्तुभ्यं भगवते सरस्वति नमोऽस्तु ते जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनि ते नमः नमोऽस्तु तेऽम्बिका देवे जगत्पावनि ते नमः शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मपुत्रि नमोऽस्तु ते विद्वन्मातर्नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः सुरेश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते भाषामयि नमस्तुभ्यं शुकधारिणि ते नमः पङ्कजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः पद्मारूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः शुक्लरूपे नमस्तुभ्यं
नमञ्जिपुरसुन्दरी श्रीदायिनि नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमोऽस्तु ते सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः कृपावति नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनि विश्वेश्वरि नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे श्रीर्देवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमोऽस्तु ते महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनि सृष्टिकर्त्रीं नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः जगद्धिते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणि विद्यामयि नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावते श्रीशारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके विद्वज्जनमुखाम्भोजा भृङ्गिके मे मुखे वसा वागीश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी नमस्तुभ्यं जगन्मातर्जगत्कर्त्री नमोऽस्तु ते शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरि नमोऽस्तु ते नमस्तुभ्यं भगवते सरस्वति नमोऽस्तु ते जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनि ते नमः नमोऽस्तु तेऽम्बिका देवे जगत्पावनि ते नमः शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मपुत्रि नमोऽस्तु ते विद्वन्मातर्नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः सुरेश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते भाषामयि नमस्तुभ्यं शुकधारिणि ते नमः पङ्कजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः पद्मारूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जिपुरसुन्दरी श्रीदायिनि नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमोऽस्तु ते सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः कृपावति नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनि विश्वेश्वरि नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे श्रीर्देवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमोऽस्तु ते महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनि सृष्टिकर्त्रीं नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः जगद्धिते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणि विद्यामयि नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावते श्रीशारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके विद्वज्जनमुखाम्भोजा भृङ्गिके मे मुखे वसा वागीश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी नमस्तुभ्यं जगन्मातर्जगत्कर्त्री नमोऽस्तु ते शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरि नमोऽस्तु ते नमस्तुभ्यं भगवते सरस्वति नमोऽस्तु ते जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनि ते नमः नमोऽस्तु तेऽम्बिका देवे जगत्पावनि ते नमः शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मपुत्रि नमोऽस्तु ते विद्वन्मातर्नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः सुरेश्वरि नमस्तुभ्यं
नमस्ते सुरवन्दिते भाषामयि नमस्तुभ्यं शुकधारिणि ते नमः पङ्कजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः पद्मारूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जिपुरसुन्दरी श्रीदायिनि नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमोऽस्तु ते सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः कृपावति नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनि विश्वेश्वरि नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे श्रीर्देवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमोऽस्तु ते महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनि सृष्टिकर्त्रीं नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः जगद्धिते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणि विद्यामयि नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावते श्रीशारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके विद्वज्जनमुखाम्भोजा भृङ्गिके मे मुखे वसा वागीश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी नमस्तुभ्यं जगन्मातर्जगत्कर्त्री नमोऽस्तु ते शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरि नमोऽस्तु ते नमस्तुभ्यं भगवते सरस्वति नमोऽस्तु ते जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनि ते नमः नमोऽस्तु तेऽम्बिका देवे जगत्पावनि ते नमः शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मपुत्रि नमोऽस्तु ते विद्वन्मातर्नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः सुरेश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते भाषामयि नमस्तुभ्यं शुकधारिणि ते नमः पङ्कजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः पद्मारूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जिपुरसुन्दरी श्रीदायिनि नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमोऽस्तु ते सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः कृपावति नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनि विश्वेश्वरि नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे श्रीर्देवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमोऽस्तु ते महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनि सृष्टिकर्त्रीं नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः जगद्धिते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणि विद्यामयि नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावते श्रीशारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके विद्वज्जनमुखाम्भोजा भृङ्गिके मे मुखे वसा वागीश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी नमस्तुभ्यं जगन्मातर्जगत्कर्त्री नमोऽस्तु ते शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरि नमोऽस्तु ते नमस्तुभ्यं भगवते सरस्वति नमोऽस्तु ते जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनि ते नमः नमोऽस्तु तेऽम्बिका देवे
जगत्पावनि ते नमः। शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः। ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मपुत्रि नमोऽस्तु ते। विद्वन्मातर्नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः। सुरेश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते। भाषामयि नमस्तुभ्यं शुकधारिणि ते नमः। पंकजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः। पद्मारूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः। शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जिपुरसुन्दरी। श्रीदायिनि नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमोऽस्तु ते। सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः। कृपावति नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः। सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनि। विश्वेश्वरि नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे। जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे। श्रीर्देवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमोऽस्तु ते। महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः। कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनि। सृष्टिकर्त्रीं नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः। जगद्धिते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणि। विद्यामयि नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावते। श्रीशारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके। विद्वज्जनमुखाम्भोजा भृङ्गिके मे मुखे वसा। वागीश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनि। नमस्तुभ्यं जगन्मातर्जगत्कर्त्री नमोऽस्तु ते। शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरि नमोऽस्तु ते। नमस्तुभ्यं भगवते सरस्वति नमोऽस्तु ते। जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनि ते नमः। नमोऽस्तु तेऽम्बिका देवे जगत्पावनि ते नमः। शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः। ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मपुत्रि नमोऽस्तु ते। विद्वन्मातर्नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः। सुरेश्वरि नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते। भाषामयि नमस्तुभ्यं शुकधारिणि ते नमः। पंकजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः। पद्मारूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः। शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जिपुरसुन्दरी। श्रीदायिनि नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमोऽस्तु ते। सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः। कृपावति नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः। सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनि। विश्वेश्वरि नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे। जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे। श्रीर्देवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमोऽस्तु ते। महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः। कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनि। सृष्टिकर्त्रीं नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः। जगद्धिते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणि। विद्यामयि नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावते। श्री सरस्वती स्तोत्रम् श्री सरस्वत्यार्पणमस्तु।